नमक बेचने वालों ने नमक बेच दिया, कफन बेचने वालों ने कफन बेच दिया। नमक बेचने वालों ने नमक बेच दिया, कफन बेचने वालों ने कफन बेच दिया। अगर हमारे देश में पप्पू यादव जी जैसे नेता न होते तो इस वतन का सौदागर वतन बेच दिया होता। भैया हो आज का हो रहल बा, जे जनता के सेवक, गरीब के मसीहा, भूखा के खाना देवे वाला, बीमार के इलाज कराए वाला, ऑक्सीजन देवे वाला हमारे गरीब के मसीहा भैया पप्पू यादव के जेल भेज देवल गई है। आज जे चोर है, बेईमान है, एम्बुलेंस के चुरा के रखे वाला के खुलेआम घूमे के छूट देवल गई है। हाय रे सरकार, हाय रे निकम्मा सरकार। गरीब के जे जाना दिन गरीब से उनका जलवा भेजल कई के बहिनी। दुखवा गरीब के जे जाना दिन गरीब से उनका जलवा भेजल कई के बहिनी। ताना सहबानी गेलन नीतीश सारा कर अब जुलूम में भेलै के बहिनी। ताना सहबानी गेलन नीतीश सारा कर ई जुलूम में कैले के बहिनी। VIP रिकॉर्डिंग स्टूडियो खिदरसराय। बाढ़ सुखाड़ कोरोना महामारिया में सबके जन्मा बचैलथिन के बहिनी। बाढ़ सुखाड़ कोरोना महामारिया में सबके जन्मा बचैलथिन के बहिनी। दुखिया गरीब यौरी बेबस लाचार के सबके खानवा खिलैलथिन के बहिनी। दुखिया गरीब यौरी बेबस लाचार के खानवा खिलैलथिन के बहिनी। कैसन दिनवा अइलै के बहिनी। चोरवा ले है माँ जाई ना सनवा काटै सजा कैसन दिनवा अइलै के बहिनी। पप्पू यादव भैया के भेजी के जलवा सब शेरवा बनै के बहिनी। गरीब के मसीहा के भेजी के जलवा सभे शेरवा बनै के बहिनी।
बनी गेलन नीतीश सरकार ई जुलूम में कैले के बहिनी। VIP Recording Studio, Khidarssaray।